कि जेल्लै पार्टी तुं'दी सत्ता च ही, ओल्लै मंदरें दे चक्कर जेह्ड़े ओह् नेता लोक घट्ट लांदे हे। ते क्या तुस निं समझदे कि बीजेपी ने गै कांग्रेसियें गी बी मंदर आह्ली बक्खी? इक ते इंदिरा जी जिसलै गेइयां, पार्टी बिखरी दी ही, और जिसलै गेई माता दी चौकड़ी डाहियै, में फोटो दस्सना तुसें, चौकड़ी डाही बैठियां, उसलै हून ते थल्लै खड़ोंदे ना, उसलै माता दे सामनै बैठे, रोई माता दे अग्गें। उ'नें आखेआ इंदिरा गांधी ने कि तूं मिगी इन्नी इज्जत संसार च दित्ती, ओह् अपनी भावना ऐ। इंदिरा गांधी जिसलै पावर च आई, दोबारा गेई बापस उत्थै मत्था टेकने गी। ते ओह्दे बाद बी अगर कुसै दा लक्क नेईं खड़ोआ दा, ते ओह् केह् आखी सकदा? नरेंद्र मोदी होर प्राइम मिनिस्टर हे, फोटो कड्ढियै दिक्खेओ, थुआढ़े कैमरे च बी होनी ऐ। मुफ्ती साहब जिस बेल्लै गे उं'दे कन्नै गुफा मत्था टेकेआ, पंडत ने टिक्का लान लगा, टिक्का नेहा लाया उसने। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरिंदर सागर। सियासत बी अजीब चीज ऐ। पिछले दिनें गै कांग्रेस दे नेता राहुल गांधी होरें मां वैष्णो देवी दे दरबार जाइयै अपना सीस नवाया, पर एह् बी मुद्दा बनी गेआ। मुद्दा तां बनेआ कि लोकें दा आखना ऐ जे ओह् माता दे दरबार ते गे, पर नारेबाजी जेह्ड़ी उं'दे कन्नै होई, ओह् माता दे जयकारे बोलने दी थाह्र राहुल गांधी जिंदाबाद, कांग्रेस पार्टी जिंदाबाद दे नारे लग्गा करदे हे। और एह् मुद्दा जेह्ड़ा ऐ, एह् पूरे डुग्गर प्रदेश च छाई चुके दा और इक मुद्दा बनी चुके दा ऐ। कांग्रेस ने इस बक्खी थोह्ड़ी चुप्पी गै अपनी साधी रक्खी। कांग्रेस ने बी इसदा जवाब देना ठीक निं समझेआ। पर अज्ज साढ़े कन्नै कांग्रेस दे दिग्गज नेता, पूर्व मंत्री ते विधानसभा हलका रियासी थमां पूर्व विधायक युगल किशोर शर्मा होर साढ़े कन्नै न। शर्मा साहब, सिद्धी लकीर च तुं'दा स्वागत ऐ। मेरी तरफा तुसें बहुत बहुत शुक्रिया। सिद्धी लकीर में दिखदा रौह्ना होन्ना, थुआढ़ी सिद्धी लकीर। जी। एह् पैह्ले बारी मौका मिला दा थुआढ़े कन्नै सिद्धी लकीर उप्पर मुलाकात, गल्ल करने दा। बड़ा अच्छा लग्गेआ। बहुत बहुत मुबारक ऐ तुसें डोगरी गी जिंदा रक्खे दा इस्सै सिद्धी लकीर दे स्हाबै कन्नै। ते असें बी मौका मिलदा कुतै डोगरी थुआढ़ी सुनने ते बड़ा मजा आंदा। मिट्ठी बोल साढ़ी डोगरी ऐ। हून तुस जेह्ड़ी शुरुआत कीती, ओह् बड़ा अच्छा ऐ। बड़ी बहुत शुक्रिया, thank U. Sharma ji, Rahul Gandhi होर माता दे दरबार जंदे न, मुद्दा बनी जंदा। हां जी, और विपक्ष दा बी आरोप ऐ, केईं पार्टियां जेह्ड़ियां तुं'दे बी साथी न, ओह् बी आखदियां न भई राहुल होर ते वैष्णो माता गे, पर नारेबाजी लाने दी केह् लोड़ ही? और खास करियै भारती जनता पार्टी आह्लें इसी इक मुद्दा बनाई लेआ। केह् जरूरत ही इन्ना घमासान रचने दी जां नारेबाजी करने दी? जंदे, मत्था टेकदे, आशीर्वाद लैंदे ते बापस आई जंदे। दिक्खो, गल्ल एह् ऐ, गल्ल ते तुसें बड़ी शैल कीती ऐ। और जित्थै तक राहुल गांधी दा आना ऐ, पैह्ले बारी, इक बारी पैह्लां आए हे 2004-5 गी मेरे ख्याल। ओह्दे बाद जेह्ड़े आए न ते इक ते पार्टी दे लीडर ते हैन, ओह् एमपी बी हैन। और साढ़ी रियासत जम्मू कश्मीर दे जेह्ड़े लोक न, डोगरे लोक समझी लैओ जां दूए समझी लैओ, डोगरे कांग्रेसी ते हैन। जिसलै कोई लीडर आवै ते मन ते होंदा थोह्ड़ा नायरा लाने दा। हून ओह् जेह्ड़े नायरे लगाए न, उ'नें रेलवे स्टेशन उप्पर, सॉरी, एयरपोर्ट उप्पर बी रिसीव कीता साढ़े जिन्ने बी जम्मू दे नेता जां जम्मू दे लीडर हे, अपने लीडर गी रिसीव कीता। जि'यां सारे लीडर आंदे, जिन्ने बी आंदे न, सारें दे नायरे लगदे। कोई इं'दे मते निं लग्गे, चुब्भे ज्यादा न। जि'यां आखदे न साढ़े डोगरी, जि'यां चुब्भन बड़ी होई ऐ। उस स्हाब कन्नै उ'नें जम्मू दा लेइयै ते कटरे तगर पूरा welcome, स्वागत कीता। ओह्दे बाद जिसलै कटरा आए ते कटरा असें स्वागत कीता अपने लीडर दा कटरै। फिर जेह्ड़ी तुस आखा दे नायरे लगाए न, जि'नें चुब्भे न, कि उ'नें अपने तरीके कन्नै, हालांकि जिसलै उं'दे लीडर आंदे कटरे दे बिच, उत्थै बी ओह् बी नायरे लांदे न, कटरै बी लांदे न नायरे। इवन जेह्ड़ा वैष्णो देवी दा जेह्ड़ा जिक्र तुस करा दे ओ, एह्दे कोई शक्क निं कि राहुल गांधी दी कोई इक बी रिकार्डिंग तुस दिक्खी लैओ उत्थै बिच, उत्थै कुतै नायरा राहुल गांधी ने, उ'नें जै माता दी अलावा कोई चीज गल्ल कीती निं। उ'नें इवन मेरे कन्नै बी 1 जां 2 मिंट गल्ल कीती होग। उ'नें आखेआ, "भई, जेह्ड़ी गल्ल करनी असें, अज्ज में माता दे दर्शन करने आए दा, और माता दे दर्शन करने दे बाद में जेह्ड़ा बापस जिसलै जम्मू जागा, उत्थै करगा।" दूई चीज में तुसेंगी आखा ना कि नायरे हैन केह् चीज न, तुसें बी समझनी चाहिदी। नायरे न, जिसलै असें वोट पाने दा अधिकार मिले दा, तो वोट आस्तै जि'यां तुस ओ मेरे कोल बैठे दे ओ, में तुसेंगी पुच्छना होऐ, तुसें कुसी वोट दित्ता, कोई पता निं लग्गना। तुस आखगे, "में जी कांग्रेस गी दित्ता जां बीजेपी दित्ता।" वोट जिसलै बटन दबांदे ते ना तुस दबांदे, तो अ'ऊं थुआढ़ा यकीन गै निं करी सकदा कि भाई तुसें मिगी वोट दित्ता जां नेईं दित्ता। में इक एग्जांपल देआ ना तुसेंगी, इक तुसेंगी मसाल देआ ना। वोटें दा पता लगदा उस बेल्लै कि जिस बेल्लै अस अपने घर झंडा टंगचै। वोटें दा पता लगदा ऐ जिसलै अस हत्थै गी पकड़चै, हत्थै गी पकड़चै जिसलै झंडा, जां जिसलै वोटें दा तां पता लगदा। जी, जी। इ'यां पता निं लगदा वोटें दा, भाई वोट कुसी दित्ता, कुसी नेईं दित्ता। तो उस स्हाब कन्नै अगर दिक्खेआ जा ते साढ़ा जेह्ड़ा वैष्णो देवी दा दरबार ऐ, कटरे दा लेइयै वैष्णो देवी तगर, शायद तुसें बी निं पता होऐ, लोकें बी निं पता होऐ, ओह् इक पंचायत ऐ। अच्छा। उस पंचायत ऐ, उसी आखदे पराना दरूड़ पंचायत। अच्छा। उत्थै पराना दरूड़ पंचायत दे बिच जेह्ड़ा वैष्णो देवी, जिसलै में पैह्ली इलैक्शन लड़ी ना, मेरे कोल जिसलै वोटर लिस्ट आइयां, में दिक्खेआ पोलिंग स्टेशन बने दा वैष्णो देवी। में आखेआ, "यार, इत्थै कोई इक वैष्णो देवी बी वोट पौंदे न गै।" उत्थै वैष्णो माता दे दरबार दे उप्पर बी पोलिंग स्टेशन ऐ, वार्ड नंबर 7 ऐ उस पंचायत दा। उत्थै उस पंचायत दे बिच 700-800 वोट पंचायत ऐ। उस पंचायत दे बिच डीडीसी दी इलैक्शन होई, उसलै बी नारे लग्गे, कांग्रेस ने बी लाए ते बीजेपी ने बी लाए, सारी पार्टियां, ओह्दी रिकार्डिंग देई देना में तुसेंगी। उत्थै वैष्णो देवी दे जेह्ड़ा दरबार ऐ, जित्थां शुरू होंदा ते उप्पर तक्कर, नारे बीजेपी आह्लें बी लाए। ओह्दे बाद दूई गल्ल आई जंदी ऐ कि जिस बेल्लै नारे लगाए डीडीसी इलैक्शन च, जितेंद्र होर एमपी न साढ़े, इं'दे बी नारे लग्गे उत्थै। नंदा साहब द'ऊं त्रै बारी इलैक्शन लड़ी बैठे दे न, इं'दे बी नारे लग्गे उत्थै। नारे लग्गे। मेरी सुनो ना, पैह्लें जित्थै वोट राइट होंदा ना, साढ़ी पंचायत दा उत्थै जाइयै 5 मिंट आस्तै, उत्थै बीजेपी दे बी पैंच न ते सरपंच बी हैन, साढ़े बी हैन। ते जिसलै कोई लीडर चली जंदा ते उसने कि'यां दस्सना कि अ'ऊं थुआढ़ा ऐ? हर आदमी गी खुशी, तुस रोको बी उसी, अ'ऊं रोकां बी, "भाई, तूं अपनी आइडेंटिटी, अपनी शक्ल निं दस्सनी।" ओह् आखदा, "की निं दस्सनी? ओह् इस पार्टी कन्नै चलना ऐ।" उस पंचायत दी जेह्ड़ी सरपंच ही, लेडी सरपंच ऐ, उसने बी चार आदमी कट्ठे कीते, उत्थै चरण पादुका तक्कर नारे लाए उ'नें। चरण पादुका जित्थै शुरू होई बाणगंगा दा लेइयै भवन जिसलै गे उत्थै, तो भवन दे बिच कोई नारे निं लग्गे। उत्थै अपने ओह् खासकर जेह्ड़ा राहुल गांधी होरें ते कटरे दा लेइयै ते वैष्णो देवी तक्कर कुतै सज्जे खब्बै गै निं दिक्खेआ। तुस आखा दे ओ भाई इस आस्तै जित्थै तक्कर माता दे दरबार ऐ, माता दे दरबार जिसलै अंदर गे ओह्, जेह्ड़ा बी उ'नें समान लैना, समग्री पूजा दी, ओह् अपने स्हाबै कन्नै लेई, झंडा बी लेआ होग उ'नें, प्रसाद बी लेआ, जो बी लेआ उ'नें चढ़ाया ते माता दा मत्था टेकेआ, बापस आई गे। इस आस्तै जेह्ड़ा एह् लोकें दा लाह्मा जां रोह् ऐ, ओह् निं करना चाहिदा। हर आदमी दी अपनी भावना ऐ, ओह् भावना कन्नै गेआ। और पैह्ला आदमी ऐ, में तुसें सनां, राहुल गांधी, जेह्ड़ा उत्थूं दा पैदल गेआ ते पैदल आया। बड़े सारे लीडर दूए दिन, कल दिक्खो तुस, गड्डियें पर जा दे, श्राइन बोर्ड उ'नेंगी गड्डी प्रोवाइड करी ओड़दा। स्हेई यात्रा कीती उस आदमी ने, इसी चीजै दी असें मन्नना चाहिदा। तुस आखा दे बीजेपी दे लीडर जंदे, नारे लगदे न, ते कांग्रेस दे गे ते उ'नें बी लाई ले। नहीं, ऐसा नहीं, में आखा ना कि पोलिंग बूथ न उत्थै। मिगी सनाओ, पोलिंग राजनीतिक तौर उप्पर गल्ल करचै जी। ना, ना, में सनाओ तुस कि जे जेह्ड़ा मंदर जंदा कोई आदमी जां मंदर जा दा, ओह्दी भावना ते उ'ऐ ना। लेकिन उस जगह जेह्ड़ा उत्थूं दा वोटर ऐ, ओह् वोटर केह् करग? ओह् अपनी आइडेंटिटी निं दस्सै कि ओह् केह्ड़ी पार्टी कन्नै ऐ। कोई बी आदमी ऐ, में उस पार्टी दी गल्ल निं करा ना, अस कुसै पर लाह्मा निं देआ ने। अस आखा ने जिसलै उ'नें बी कीते होङन, उं'दे फोटो दस्सा ना तुसें, उं'दी रिकार्डिंग दिन्ना तुसें चरण पादुका दे बिच, ओह् पैह्लें करदे रेह् न। अज्ज कोई आम पब्लिक निं आखा दी, जेह्ड़े माता दे दरबार गे ते तुस कि'यां गे जी, मत्था टेकेआ, नेईं टेकेआ, खड़ोते दे हे, लेटे दे हे, बैठे दे हे। केईं लोक जित्थै आंदे जातरू बेचारा, कदें कुसै ने जिक्र कीता कि सैकले पर आवा दे होंदे, कुसै ने आखेआ, "महाराज, बड़ा अच्छा भगत ऐ माता दा।" कोई लेटियै जा दा, कुसै ने आखेआ, "माता दा भगत ऐ।" साढ़ा इक रवाज ऐ, कुतै नूंह्, कुसै दी आई ना घर नूंह्, नूंह् आई जिसलै कुसै दे घर ते सस्स, नूंह् बड़ी चंगी, सारे म्हल्ले आह्ले आखन, "किन्नी चंगी नूंह् ऐ, बड़ी अच्छी नूंह् ऐ।" ओह् सस्सू गी चुब्भै गल्ल, ओह् आखै, "घड़ी घड़ी आखा दी नूंह् चंगी।" उ'नें आखेआ, इक गुआंढन आखन लगी, "थुआढ़ी नूंह् बड़ी चंगी आई दी ऐ।" उ'नें आखेआ, "चंगी ते ऐ ओह्, लेकिन आटा जिसलै गु'नदी ना, थोह्ड़ी हिलदी ऐ, इ'यै बमारी ऐ इ'नेंगी।" यानी कि जेह्ड़ा राहुल गांधी होरें उत्थै मत्था टेकेआ, एह् इ'यां भाई बीजेपी आह्लें गी पचेआ निं ऐ। कुत्थै पचदा इ'नेंगी? अच्छा, इ'नेंगी साढ़ा निं पचदा ते थुआढ़ा, इं'दा कुत्थै पचना? अच्छा, चक्कर एह् ऐ कि जेल्लै पार्टी तुं'दी सत्ता च ही, उसलै मंदरें दे चक्कर जेह्ड़े ओह् नेता लोक घट्ट लांदे हे। ते क्या तुस निं समझदे कि बीजेपी ने गै कांग्रेसियें गी बी मंदर आह्ली बक्खी जाने दा? सुरिंदर जी, तुस बड़े अच्छे ओह् सवाल पुच्छा दे ओ, मिगी बी बड़ा मजा आवा दा। जिस बेल्लै बी कोई आदमी, चाहे एह् आदमी दी अपनी भावना ऐ, अ'ऊं पार्टी दी गल्ल निं करगा, तूं पार्टी दी पुच्छेआ ते अ'ऊं तुसेंगी सिंपल जवाब दिन्ना। में जिसलै इलैक्शन लड़ी एमएलए दी, ते में माता मत्था टेकेआ, में लेटियै आगा माता छन्नुएं च। बिल्कुल। एमएलए नेईं बनेआ, हारी गेआ, नेईं गेआ लेटियै। फिर दोबारा में एमएलए बनी गेआ, उसलै मत्था नेईं हा टेके दा, लेकिन मेरे दिलै च, अ'ऊं मिनिस्टर बी बनी गेआ। में आखेआ, "जुगल यार, गलत कीता तूं, लेटियै जाना चाहिदा।" ते में फिर लेटियै गेआ। गेआ। तुसें कदें चेता कीता मिगी? ना, चेता कीता, असें दिक्खेआ बी, आ जंदे। तो अज्ज जित्थै तक्कर एह् होंदा, एह् आदमी दी अपनी भावना होंदी। इन्नी डैप्थ बिच कोई आदमी मंदर जा दा, मस्जिद जा दा, गुरुद्वारा जा दा, इस किस्म दी पॉलिटिक्स नेईं करनी चाहिदी ऐ। इस किस्म दी डीपली निं जाना चाहिदा कि महाराज, नुहाड़े सज्जै कौन खड़ोते दा, खब्बै कौन खड़ोते दा, उगड़ा कौन गेआ, झिगड़ा कौन, ओह् गेआ अपनी भावना कन्नै। और में तुसेंगी सनां, जि'यां तुस शायद याद होग कि जिसलै इंदिरा गांधी होर जिसलै पावर चा उतरियां, तुसें चेता करो, इंदिरा गांधी होर जिसलै पावर चा उतरियां, स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधी होर, अस निक्के निक्के होंदे हे उसलै, एमरजेंसी 77 च लग्गी, जिसलै जेल च बी रेहियां, फ्ही जमानती आइयां, पार्टी बिखरी उस बेल्लै। असें इस चीज़ दा गर्व होना चाहिदा। अज्ज अस केईं चीज़ां ऐसियां सनाने कि असें जम्मू कश्मीर दे बिच डोगरें गी इक फख्र ऐ, माता रानी दा बास ऐ साढ़े जम्मू कश्मीर च। में दो गल्लां करगा। इक ते इंदिरा जी जिसलै गेइयां, पार्टी बिखरी दी ही, और जिसलै गेई माता दी चौकड़ी डाहियै, में फोटो दस्सना तुसें, चौकड़ी डाही बैठियां, उसलै हून ते थल्लै खड़ोंदे ना, उसलै माता दे सामनै बैठे, रोई माता दे अग्गें। उ'नें आखेआ इंदिरा गांधी ने कि "तूं मिगी इन्नी इज्जत संसार च दित्ती।" ओह् अपनी भावना ऐ, उसी कोई दूआ क्रिटिसाइज करै। बीजेपी आह्लें कोल ते लाइसेंस ऐ ना क्रिटिसाइज करने दा, कि कोई ना कोई नून च नुक्ता तुप्पना, जि'यां लाकी ला दा ऐ। ते इ'यां गै जित्थै तगर तल्लक आई जंदा कि उत्थै रोई रोई ते माता ने उत्थै मत्था टेकेआ इंदिरा जी ने। उ'नें आखेआ, "माता रानी, मिगी इन्नी संसार च इज्जत दित्ती दी, अज्ज मिगी की तूं थल्लै किरी गेआ?" बड़ा पुजारी उत्थै बैठे दे, इक नांऽ पुच्छो जी, सृष्टि रमन ते शंकर होर। पुजारियें गी उ'नें आखेआ, मत्था टेकेआ, उ'नें आखेआ, "में माफी मंगी लेई ऐ कि मेरे कोला कोई गलती ऐ ते माफी देओ।" एह् उ'नें आखेआ। और उट्ठियै उत्थें गै आखेआ कि में, पार्टी बिखरी दी ही, और उ'नें आखेआ कि में कांग्रेस पार्टी जेह्ड़ी ओह् दोबारा बनानी ऐ, कांग्रेस आई बनानी ऐ। एह् उत्थें आखेआ उत्थें, और में दिल्ली जाइयै बनानी ऐ। जिस बेल्लै दोबारा पावर च आई, तुस आखा दे पावर च आई, बाकी दे निक्के निक्के ते में अपने बी सोच, इंदिरा गांधी जिसलै पावर च आई, दोबारा गेई बापस उत्थें मत्था टेकने गी। ते ओह्दे बाद बी अगर कुसै दा लक्क नेईं खड़ोआ दा होऐ ते अ'ऊं केह् आखी सकदा? अच्छा, मीर साहब बी गे, जेह्ड़े तुं'दे पार्टी सदर न जम्मू कश्मीर दे, उ'नें बी उत्थै गे ते उ'नें मत्था टेकेआ उत्थै जां इ'यां गे छड़े? लेकिन इक गल्ल पुच्छने कोला पैह्लें तुस पर्टिकुलर मीर दी की पुच्छा दे? तुस बी सुरिंदर जी पत्रकार ओ। जिसलै नरेंद्र मोदी होर गे हे, मुफ्ती साहब गे हे, नेईं गे? चीफ मिनिस्टर मुफ्ती साहब गे हे नी? ओह्दी निं तकलीफ होआ दी तुसें गी जां कुसै गी? जिसलै नरेंद्र मोदी होर जिसलै गे प्राइम मिनिस्टर एज ए, अब्दुल कलाम गेआ साढ़ा पार्टी दा, देश दा प्रधानमंत्री, प्रेजिडेंट, अस उसी बी निं आखदे, उसी बी छुड़ी देओ तुस, क्योंकि ओह् अपने गेआ, कल्ले कुसै निं। नरेंद्र मोदी होर प्राइम मिनिस्टर हे, फोटो कड्ढियै दिक्खेओ, थुआढ़े कैमरे च बी होनी ऐ। मुफ्ती साहब जिस बेल्लै गे उं'दे कन्नै, गुफा मत्था टेकेआ, पंडत ने टिक्का लान लगा, टिक्का नेहा लाया उसने, उसलै निं कुसै ऑब्जैक्शन कीता। अज्ज कदें तुस मीर लेई पुच्छो। लोकें च चर्चा ना। मी इक चर्चा दा जवाब, मी एह् चर्चा निं ऐ, मेरी गल्ल सुनो हां, उ'नेंगी पुच्छेओ ना कि पैह्ल ते तुसें कीती ऐ नरेंद्र मोदी कन्नै, अस एह् ते गेआ जां नेईं गेआ, एह् उसी पुच्छी सकदे मीर गी, भाई उ'नें गेआ जां कि'यां मत्था टेकेआ, नेईं टेकेआ। हून अज्ज में सुना दा रविंदर रैना होर कुसै जियारत च गेदे हे, बारामूला जियारत च गेदे हे, ओह् जियारत दियां गल्लां सना दे हे। उत्थै जाइयै आरएसएस दे आखा दे, "असें आरएसएस खड़ी करी ओड़ी दी ऐ उत्थै कश्मीर दे बिच।" एह् पॉलिटिक्स गी ते इस दे बिच नेईं आह्नना चाहिदा, धर्म गी। मेरी जेह्ड़ी अपनी जाति ऐ, होई सकदा ठीक होंदा होऐ। जेह्ड़ा बी आदमी आवा दा, जेह्ड़ा बी तीर्थ स्थान च जा दा, ओह् अपनी भावना कन्नै जा दा। साढ़ियां ड्यूटियां पॉलिटिक्स दियां केह् न, पॉलिटिशियनें दियां, कि अस इत्थै ज्यादा कोला ज्यादा जातरू सदचै, ज्यादा कोला ज्यादा कारोबार साढ़ा बधै, ज्यादा कोला ज्यादा अस साधन क्रिएट करचै। जेह्ड़े पॉलिटिशियनें पर गल्लां आंदियां, उ'नेंगी एह् आखना चाहिदा, "भाई, तुस आए ओ इत्थै, कोई डेवलपमेंट करो।" अज्ज में तुसें दूई गल्ल सनागा कि साढ़े डोगरें दी धरती दे उप्पर असें की फखर, माता रानी पर फखर ऐ। में आपूं माता, अस पॉलिटिक्स करचै, नेईं करचै, इलैक्शन लड़चै, नेईं लड़चै, एमएलए बनचै, नेईं लड़चै, तुसें बी चेता होग, जिसलै 71 दी वार होई, जम्मू दे उप्पर किन्नी अटैक करने दी, पाकिस्तान आह्ले भेजदे हे ज्हाज, ते जिसलै ज्हाज आंदा हा, बापस परतोई जंदा हा, फायर नेहा करी सकदा। कुसै पुच्छेआ, कुसै गी, उ'नेंगी जेह्ड़ी एह् उस बेल्लै किन्नी गल्ल चली ही, उ'नें आखेआ, "भाई, फायर की निं होआ?" "ए, महाराज, उत्थै पानी गै पानी लभदा, निक्की नेही कंजक लभदी।" असें सारें कोला बड्डी चीज एह् ऐ कि साढ़े कोल माता रानी ऐ, माता रानी दा आशीर्वाद ऐ। उस आशीर्वाद गी इ'नें गल्लें कन्नै, पॉलिटिक्स दे कन्नै खराब निं करना चाहिदा। जि'यां हून अ'ऊं आखां कि भाई, मुफ्ती साहब गे उत्थै मोदी कन्नै ते गलत होआ, ते अ'ऊं जाइयै उत्थै जल त्रोंकां मुफ्ती, ओह्दे, मोदी पर बी ते उं'दे, मोदी जी उप्पर बी ते उं'दे पर, ऐसा नेईं करना चाहिदा, गलत ऐ। जलै दी गल्ल तुसें कीती ऐ तां जल कटरै बी त्रौंकेआ गेआ। ओह् जित्थै राहुल होर हे गेदे हे। उत्थै त्रौंकेआ गेआ, मगर गंगा जल। हां, हां। लेकिन मिगी जाति तौर पर लगदा ऐ कि मां दा जेह्ड़ी पवित्र भूमि ऐ, उत्थै गंगा जल त्रौंकने दी कोई लोड़ निं ऐ, की के जेह्ड़ी मां दे चरणें च गंगा बगदी ऐ, ते होर तुसें मुद्दा बी बनाया। सुरिंदर जी, बड़ी अच्छी गल्ल, में निं बनाया मुद्दा, में ते थुआढ़े कन्नै सिंपल, कुछ लोकें बनाया उत्थै। और रियासी च में दिक्खा करना कि कांग्रेस इक कटरै ते रियासी दे बिच लोकें दे बिच पॉलिटिक्स सैपरेट ऐ, इंसानियत बी ते है ना, लोक बी ते है ना। में तुसें सिंपल गल्ल कीती, अज्ज थुआढ़े हरिद्वार दे बिच जिन्ने साढ़े तीर्थ स्थान न, तुसें ते कटरे लेई ते बड़ी चीजां मिगी पुच्छी ओड़ियां। क्या हरिद्वार दे बिच नैह्रे निं लगदे हैन? गंगा एड्डी बड्डी, एह् तो बड़ी लंबी गंगा, उत्थै नैह्रे लगदे सारी पार्टियें दे। क्या मथुरा दे बाह्र नैह्रे निं लगदे हैन? क्या द्वारका दे बाह्र नैह्रे निं लगदे हैन? क्या उत्थै वोट निं पौंदे हैन? एह् असें इक इ'यां खाम-खा मुद्दा बनाई ओड़ेआ। में तुसें फिर हत्थ जोड़ियै आखगा, लोकें बी आखगा, इत्थै जेह्ड़ा बी आवै, माता दे दर्शन करियै चली जंदा। जां ते कोई बोर्ड ऐसी इंस्ट्रक्शन देई ओड़ै कि एह् आदमी निं जाई सकदा। उत्थै घोड़े दे पिट्ठू आह्ले हजारां लोक कम्म करदे उत्थै, दूई कम्युनिटी दे, रिलीजियस दे, उत्थै हजारां लोक कम्म करदे न। साढ़ी रियासत दे बिच पापुलेशन इस स्हाब दी ऐ। इस आस्तै में तुसेंगी आखगा कि असें बी पॉलिटिक्स निं करनी चाहिदी, असें बी कोई ऐसी चीज लब्भै, असें निं करनी चाहिदी ऐ। गंगा दे बिच तुस केह् सोचदे जे उत्थै जेह्ड़े दूई कम्युनिटी दे लोक, क्या उत्थै शनान निं करदे हैन ओह्? गंगा पवित्र ऐ कोई? जेह्ड़ी धार्मिक दा जेह्ड़ा नजरिया पूजा पाठ दा, ओह् आदमी दा अपना अपना खजाना ऐ, अपने अपने तरीके कन्नै चलने चाहिदे। में अगर अच्छी पूजा करगा ते मिगी बरकत होनी ऐ, मिगी अपने परिवार आस्तै, अपने आस्तै करनी ऐ। असें पॉलिटिक्स दे बिच नेईं दरेड़ना चाहिदा इस चीज गी, एह् गलत ऐ। जि'यां गल्ल कीती ऐ भई जेह्ड़ा गंगा जल त्रौंकेआ गेआ, अगर राहुल गांधी होर माता दे दर्शन करदे न नारेबाजी होंदी ऐ ते इक मुद्दा बनी जंदा और उसी पार्टियां शैल उस मुद्दे गी चुकदियां। उ'ऐ गल्ल आखदे, लक्क लाया की ऐ? लक्क जेह्ड़ा हिल्ला दा, ओह् हिलदा ऐ। पर अगर दूइयां पार्टियां, जि'यां कि रियासी च अस दिक्खा करने आं कि कांग्रेस इसी चुक्का करदी ऐ, तो क्या जेह्ड़ी बाकी सूबा जम्मू दी कांग्रेस ऐ, ओह् इस मुद्दे गी चुक्की निं सकदी? की के लोक बी थोह्ड़ा एह् सोचा करदे न कि वाकया एह् गल्ल जेह्ड़ी होआ करदी ऐ कटरे च, ठीक होआ करदी ऐ, की के कटरा जेह्ड़ा ऐ, ओह् ते पवित्र धाम ऐ, उत्थै ते गंगा जल त्रौंकने दा कोई तुक निं ही। तो क्या कांग्रेस एह् निं आखा दी भई अगर अस एह् मुद्दा चुकगे ते युगल किशोर शर्मा होर जेह्ड़े न, ओह् ते जम्मू दे लीडर बनी जाङन? क्या ऐसी गल्ल ते निं? देखो सुरिंदर जी, गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ी इंसिडेंट होए दा, जेह्ड़ा उत्थै होए दा, और बड़ा बड्डा मुद्दा बनी हां, बड़ा, लेकिन उत्थै कांग्रेस निं करा दी ऐ। अ'ऊं तुसेंगी सिंपल गल्ल सनाना कि नरेंद्र मोदी हुंदे कन्नै मुफ्ती साहब गेदे हे, ते अ'ऊं कांग्रेस नेईं करे, आशीर्वाद ते देई सकदी ऐ ना। मेरे आशीर्वाद माता रानी दा लैना सारा ऐ, माता रानी दिंदी ऐ। उत्थै सारे लोक करा दे न, उत्थै कटरे दे लोक आखा दे, जित्थै राहुल, बेसिकली केह् होए दा, जित्थै जल त्रौंके दा ना, उत्थै दिक्खो उ'नें फोटे बूट पाए दे हे उ'नें जागतें, चलो जागत हे, उं'दे कन्नै लोकें गी अफसोस होए दा ऐ, नंदा साहब बी कन्नै खड़ोते दे हे। इक, क्योंकि ओह् एमएलए बी रेह्दे न, उं'दा बी दमाग होना चाहिदा, उ'नेंगी बी एह् पता होना चाहिदा कि तुस बी चन्न पादका झंडे लाइयै, केईं बारी नारे थुआढ़े लगदे आ, नंदा साहब जिंदाबाद ते जतिंदर सिंह होर जिंदाबाद, उ'नें सोचना चाहिदा। दो, त्री गल्ल एह् आई जंदी ऐ कि जित्थै राहुल गांधी होर नेहे गेदे कटरे बिच, ओह् बाह्रो बाह्र वैष्णो देवी गे, बजारै बिच तुस जल त्रौंका दे, जित्थै कटरे खड़ोता गै निं ओह्। इक, दूआ, कुसै कोल कोई ऐसी जगह निं ऐ जित्थै तुस कुसै गी, शैह्र गी तुस पवित्र करी सको। ऐसा गलत ऐ, एह् निक्की सोच ऐ। अज्ज कोई आखै कि हरिद्वार गी कुसै पवित्र करना, अज्ज कोई आखै में द्वारका गी पवित्र करना, उत्थै झंडे नारे लगदे न, जां अज्ज कोई आखै मथुरा गी पवित्र करना, नेईं होई सकदा। जां अयोध्या दे बिच अज्ज केह् सोचदे, केड्डा बड्डा साढ़ा राम जी दा मंदर बनना उत्थै। क्या उत्थै अयोध्या दे बिच पार्टियां नेईं हैन, नारे नेईं लगदे न? उत्थै बी हैन, उत्थै बी बीजेपी बी ऐ, कांग्रेस बी ऐ। एह् इ'नें खामखा छोटी जेही गल्ल गी इन्ना लमकाई ओड़ेआ, लब्बी ओड़ेआ। साढ़े, में फिर तुसेंगी आखगा कि अस डोगरे आं, माता रानी दे आशीर्वाद कन्नै बच्चे आं माता दे अस इत्थै। खासकर असें इ'नें प्हाड़ियें पर माता रानी गै असेंगी पाला दी जम्मू कश्मीर गी। अगर अज्ज 1 करोड़ यात्रा नेईं होऐ इत्थै वैष्णो देवी, ते इत्थै कक्ख निं लभदा, इत्थै ते है कक्ख निं, सोर्स कोई निं हैन साढ़े। और जेह्ड़े रैंह्दे खैंह्दे सोर्स हून यूटी बनने दे बाद ओह् बी खुस्सी ओड़े साढ़े सैंटर ने। तो इस आस्तै में तुसेंगी आखगा कि असें धीरज रक्खना चाहिदा, सब्र रक्खना चाहिदा। कोई दूई पार्टी दे बी, में उ'नेंगी बी हत्थ जोड़ियै आखगा कि भाई ऐसा नेईं करो। असें जेह्ड़ी तुसें गल्ल कीती दी ही, उसदा जवाब लोक देआ दे। ते जेल्लै तुस साढ़े अग्गें कैमरा लेइयै आगे, असें बी आखना, तुस कि'यां आखचै महाराज ठीक ऐ जां गलत ऐ। जित्थै तगर जम्मू दा तल्लक ऐ, तुस आखा दे जम्मू दे लीडर निं बोले, अस बी ते उस्सै पार्टी दे कन्नै, अस बी ते लीडर। बोले, एह्दे च कोई दो राय निं ऐ। अज्ज तकर एह् मुद्दा इन्ना उछलेआ और एह्दा असर जेह्ड़ा एह् मुद्दा होई गेआ जां केईं चीजां, पग्ग तुआरी ऐ जेह्ड़ी उ'नें, केईं चीजां ओह् बी इक मुद्दा बनी चुके दा। ओह्दा बी जवाब दिन्ना तुसें, सुरिंदर जी। ओह्दे च केह् आई जंदा कि बेसिकली जित्थै तगर तल्लक ऐ बोलने दा, लोकल एमएलए गी थोह्ड़ा नालेज होंदा, कुसै गी पता नेहा पोलिंग, तुसें बी नेहा पता पोलिंग स्टेशन ऐ सांझी वैष्णो देवी। अज्ज बी जाइयै दिक्खो, 250 वोट ऐ उत्थै वैष्णो देवी। इ'यां गै चन्न पादका दा कुसै गी पता निं। बाल गंगा दी जेह्ड़ी दर्शनी ड्योढ़ी कोला लेइयै ते 13 किलोमीटर दे उप्पर सत्त वार्ड न उत्थै, सत्त पंचायत वार्ड मैंबर न। एह् इ'नें बी नेहा पता जम्मू आह्लें गी। हून जिसलै अस बोली बैठे दे ते नैचुरली ओह् आखदे हून बोली बैठे दे ते असें लड़ाई थोह्ड़ी। एह् कांग्रेस दे बिच इक सबरता बी ऐ, इक ठंडापन बी ऐ कि कांग्रेस आखदी असें किसी कुसै गी घड़ी घड़ी की के लोकें दा आखना कि कांग्रेस इस बेल्लै जेह्ड़ी ऐ ओह् जम्मू कश्मीर च मती ठंडी होई गेदी ऐ। जेह्ड़ी कोई बी मुद्दा होंदा ऐ ते ओह् घर बौह्ना गै ठीक समझदे न कि मुद्दें च निं पौना। नेईं, ऐसा नेईं ऐ। मुद्दें च पवा दी कांग्रेस ते तुस केईं बारी दिखदे ओ, रिकार्डिंग में दिक्खना थुआढ़ियां बी, बड़ी सारी कांग्रेस जेह्ड़ी इशू दे उप्पर, जेह्ड़े जेह्ड़े इशू परटेन करदे उं'दे उप्पर करा दे होंदे। इस बेल्लै सारे न्हेरे च पेई दे, इवन तुस बीजेपी आह्ले ना, उ'नेंगी बी पुच्छगे, ओह् बी परेशान न, लेकिन सिर्फ ओह् झंडा, उं'दी मजबूरी ऐ नरेंद्र मोदी जी आखना, जदूं दी यूटी बनी दी ऐ ना, अज्ज जेह्ड़ी तबाही होआ दी ऐ, उस तबाही गी जिसलै ओह् आपूं गै आखा दे असें तबाही करनी ऐ, सब किश अपने हत्थ लेई लेदा उ'नें, होम मिनिस्ट्री ने जां प्राइम मिनिस्टर ने। अज्ज तुस दिक्खो इत्थै बेरोजगारी किन्नी होई ऐ। अज्ज तुस दिक्खो माइन जेह्ड़ी सिंपली अगर कुसै ने कोई कंध देनी होंदी ते रेते दे बजरी नुआंदे ते 500 दी ट्राली आंदी, अज्ज 4000 दी आवा दी ऐ। अज्ज वाइन शाप आह्ले किन्ने रोए पिट्टे, कु'न सुनी ऐ इत्थै कुसै दी? कु'न सुना दा इत्थै? जिन्ना मर्जी तुस अज्ज दिक्खो, हिंदुस्तान दे बिच एह् हालत होई दी ऐ कि किसान किन्ना रोआ पिट्टा दा, कोई सुना दा उं'दी? अज्ज इ'यां गै जित्थै तगर जिन्नी जिन्नी समर्था दे मताबक साढ़ी पार्टी ने बी अपने तरीके कन्नै प्रोटेस्ट कीते, बड़े इशू दे उप्पर कीते, चाहे तुस आप जिन्ने बेरोजगारी पर कीता, रफेल उप्पर कीता, अदर्स उप्पर कीता, एह् सारें पर कीता। फिर इ'नें सारे इशू गी टच कीता उ'नें कि तूं ऐसा नेईं ऐ, सारे करा दे न। जि'यां तुसें शराब दे कारोबारियें दी गल्ल कीती ऐ, माइनिंग दी गल्ल कीती ऐ, बेरोजगारी दी गल्ल कीती ऐ, डेली वेजरें दी अस गल्ल करने आं। हून दिक्खो, सिंपल गल्ल, किसान अगर ट्रैक्टर लैंदा हा पैह्लें, उस उप्पर कोई आरटीओ दे फीस नहीं ही, 5000 कन्नै उसी लाइसेंस बने। अज्ज पुच्छो हां किसान गी, ट्रैक्टर लेइयै आया, कल मेरे कन्नै इक आखा, "महाराज, 90,000 रपेआ फीस लग्गी ऐ, 90,000 रपेआ टैक्स लग्गी ऐ।" अज्ज दस्सो, कुत्थै, कुसी सनानी चाहिए कुसै? ते जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा विपक्ष ऐ, ओह् की ठंडा पेदा? की के बीजेपी जिसलै तुं'दे विपक्ष, तुस आपूं सुरिंदर जी, जिसलै सरकार होऐ ना, ते स्टेटें दे बिच हलचल होंदी ऐ। इत्थै यूटी ऐ, गवर्नर बठाई ओड़े दा, इत्थै लाई ओड़े दा गवर्नर गी, इत्थै एलजी गी। सरकार ऐ सैंटर दे बिच, पार्लियामेंट च इं'दी कोई, जेल्लै कोई बोलो, नेईं जवाब दिंदे ठीक तरीके कन्नै। तुसें दिक्खेआ होग जिस तरीके कन्नै डिक्टेटरशिप ऐ। जम्मू दे बिच बी अगर कुसै ने प्रोटेस्ट करना ते इशू गी पकड़ियै करना, कोह्दे खलाफ करना? करा दे लोक, लेकिन इत्थै इक गवर्नर राज ऐ, एडमिनिस्ट्रेशन, अफसरी शाही ऐ। अस तां सनाने आं तुसेंगी, प्रोटेस्ट होआ दे, तुसें प्रोटेस्ट दिक्खा दे बी ओ। हून तुस सोचा दे कि लोक सारे गै घरै दा बाह्र हून आई जान यकदम गै। ओह् मेरे ख्याल एह् बीजेपी दे बिच कला ऐ ही, इसी गल्लै ते अम्मी मन्नना ना, जेह्ड़ी कला ही, एह् कला ऐ ही, क्योंकि जेह्ड़े उस बेल्लै बेसिकली केह् होंदा हा कि इक जमाना हा, आयरन लेडी आखदे इंदिरा जी गी, लोक वोट दिंदे हे घर घर जाइयै इंदिरा जी गी। अज्ज जेह्ड़ा इ'नें इक बनाए दा राम दे नाम पर, धार्मिक लेआ दी। हून साढ़े केईं बारी जेल्लै पिछले दिनें दिक्खेआ ना, हून ते चलो थोह्ड़ा फर्क पेई गेआ, जिसलै नरेंद्र मोदी होर टीवी पर आंदे न, 24 घैंटे टीवी पर आना, उ'नें आखना जेल्लै हाली प्राइम मिनिस्टर बनना, उ'नें आखना, "उठाओ हाथ, हाथ उठाओ, मैं आपको ये चीज़, फलानी चीज़ कर दूंगा।" ओह् साढ़े घरै आह्लियां टीवी दिक्खा दियां होंदियां, कच्छ कुतै बैठी दियां, ओह् बी हत्थ चुक्की ओड़दियां हियां। तो इस आस्तै हून ओह्दा इफैक्ट पवा दा, काले निं पवो, ठीक होई जाना सारा किश। गल्ल लोकें कोला सुनने च औंदी ऐ कि केईं बारी नेताएं कन्नै बी गल्ल होंदी, कांग्रेस दे बी कन्नै होंदी, जां विपक्षी पार्टियां जेह्ड़ियां जम्मू कश्मीर दियां न, उं'दा एह् आखना भई लोक साढ़े कोल औंदे न कम्म कराने गी, अस कम्म बी उं'दे करने आं, मते लोक औंदे न, पर जिस बेल्लै वोट देने दी बारी औंदी ऐ ते ओह् आखदे भई वोट मोदी गी देना, मोदी साहब गी वोट देना, असें दूएं गी वोट देना। तो क्या एह् ठंडे होने दा एह् कारण ते निं? आओ, तुसें मजेदार गल्ल सनाना। पैंची दी इलैक्शन होई, नरेंद्र मोदी गी वोट। सरपैंच दा इलैक्शन होई, नरेंद्र मोदी गी वोट। डीडीसी दी इलैक्शन होई, नरेंद्र मोदी। एमएलए दी होई, नरेंद्र मोदी गी। जेह्ड़ा बी इं'दा पैंच सरपैंच जतिंदर हुंदा बी भाशन सुनगे, कुसै एमएलए दा सुनगे, ओह् आखदे, "नरेंद्र मोदी जी, भाई नरेंद्र मोदी जी को वोट है।" सारे वोट तुसें। एह् ओह् स्हाब होई गेआ। लैओ, तुसें मजेदार गल्ल सनाना, इक कोई कड़माई करने गेआ कुसै अपनी कुड़ी दी, गेआ कड़माई करने जेल्लै, ते उ'नें पुच्छेआ जेह्ड़ा बिच रवारा हा, उसी आखेआ, "भाई दस्स, जागत केह् करदा, कम्म केह् करदा?" उ'नें आखेआ, "जागतै दा बब्ब तसीलदार ऐ।" अहें, "नेईं, जागत केह् करदा?" अहें, "जागतै दा बब्ब तसीलदार ऐ।" अहें, "भ्रावा, जागत केह् करदा?" अहें, "जागतै दा बब्ब तसीलदार ऐ।" इत्थै बी उ'ऐ हाल ऐ, वोट लैने जंदे मोदी गै ते कम्मै बगैरा ठप्प कम्म, कम्म शम्म कक्ख होने दे बावजूद बी लोक वोट देआ दे। नेईं, हून चेंज कोई ना कोई कला ते है ना। नेईं, कला ते है। दिक्खो, गल्ल एह् जेह्ड़ी चीज ऐ, लेकिन ओह् चेंज, लेकिन सुरिंदर जी, हून थोह्ड़ा हारा घट लगी पेदे उं'दी बी कला। हून उं'दे जादू घट लगे हून थोह्ड़े सारे। जाइयै पुच्छेओ ना बजार, हून कुसै दे घर पुच्छेओ। हून में सवेरे हा लड़ा घरै आह्लियै कन्नै, आखा दी गैस नोआनी, में पैसे निं हैन खीसै। हून एह् लोक खप्प पाना शुरू करी गे न, हून कला घट लगी ऐ थोह्ड़ी सारी। हून जवाब, पैह्लें अस कुतै गल्ल करदे हे ना जाइयै, कोई सुनियै राजी नेईं हा। हून आखा दे, "नेईं भाई, बड़ा।" जेल्लै जागत बेह्ला फिरा दा घर, ओह् बी दुख ऐ। ओह्दे बाद मैंह्गाई चली जेह्ड़ी, ओह् बी दुख ऐ। जेल्लै कुसै ने कोई रसोऽ बनानी होऐ, रेतू आह्ले आखदे, "भाई, रेत लेआयां," ओह् बी दुख ऐ। ओह्दे बाद जिसलै कोई टैक्सै पर टैक्स आवा दे, ओह् बी, बैंक च पैसे जमा कराने, बापस आह्नो, ओह् बी दुख ऐ। बड़े दुख शुरू होई दे। और खासकर जम्मू आह्लें ते मता दुख इस गल्ला, जेह्ड़ा तुस आखा दे ना, एह् हून जेल्लै दरबार मूव नेईं ना आना इत्थै जम्मू, इ'नें जेह्ड़े थोह्ड़ी बहुत रौनक मेल ही ना, जेह्ड़े फत्तू चकान जां दूए चली आए, ओह् मते दुखी होए दे न। इस आस्तै जित्थै तगर दुख गै दुख ऐ, आवा दा समें हून पता लग्गी जाना। शर्मा साहब, जेल्लै अस कांग्रेस दी बक्खी ध्यान मारने आं, तां कांग्रेस दी स्थिति जेह्ड़ी ऐ, कश्मीर च ते पैह्लें गै भैड़ी ही, की के इन्नी निं ऐ ही। जम्मू च ऐ ही कांग्रेस, एह्दे च कोई दो राऽ निं। तुस आपूं जित्ते, बड़े मते वोट लैते न, ठीक ऐ। और लीडर जम्मू दे जित्तदे, कोई नेता औंदा, नारेबाजी जम्मू दे लीडर करदे न, एमएलए जम्मू दे, ते पार्टी प्रेसिडेंट कश्मीर दा। एह् की? जुगल किशोर शर्मा पार्टी प्रेसिडेंट की निं, जेह्ड़ा लोकें कन्नै जेह्ड़े जुड़े दे न, लोक जिंदे कन्नै? गल्ल एह् ऐ, में तुसेंगी चाह् बी पलाई ऐ, ते मेरे आह्ली निं ना, तुस चाह् कड्ढो बाह्र तुस। जित्थै तक रियासत जम्मू कश्मीर ही जिसलै, उसलै एह् चीजां चलदियां, क्योंकि उसलै जम्मू कश्मीर बड़ा बड्डा हा, लेह बी न्हाड़े च हा। ते उसलै जिसलै कोई प्रेसिडेंट बनदा हा, ते कश्मीर दा बी बनदा हा, जम्मू दा बी बनदा हा। में अपनी सम्हाला सिर जम्मू दा निं दिक्खेआ। एह् याद साहब जम्मू दे गै है, हून फोटो दस्सी ओड़ना तुसें उं'दा, अगर नेईं दिक्खेआ है ना, ओह् जम्मू दे हे। तुसें अयूब खान साहब दा फोटो दस्सी ओड़ना, ओह् बी जम्मू दे हे। अज्ज यूटी बनी ऐ, हून यूटी दे बिच बड़ी चेंजिंग आनी ऐ। सरकार, अस ते सिर्फ फिलहाल एल्लै साढ़ा वन ट्रैक ऐ, साढ़ा सारे लोकें दा, चाहे ओह् पार्टियां न जां जो बी ऐ, कि पैह्लें स्टेट असेंगी बापस देओ। दूई, जित्थै तगर जम्मू दे तुस प्रेसिडेंट दी गल्ल करा दे, ओह् बी लब्भी जाना, तुस चिंता निं करो। हून जम्मू यूटी ऐ ना, पैह्लें स्टेट ते बनाई लैंदी, हून लेह निकली गेआ साढ़े चा। ते एह् बी चीजां असें मंगनियां बी हैन ते होनियां बी हैन। क्या अस सोचेआ कि युगल होर बी पार्टी प्रेसिडेंट आई सकदे? नेईं, में पार्टी दा ओह्दे दे उप्पर ते में कदें अज्ज तगर, मेरे कोल अज्ज तगर पार्टी दी, तुसें सनां सच्ची गल्ल, कदें ओह्दा लेआ गै निं ते ना में मंगेआ, ना में अग्गें आखा ना। एह् पार्टी दे फैसले होंदे भाई, उ'नें कुसी बनाना, अस ते इक वर्कर रेहियै ठीक आं। एह् पार्टी ने दिक्खना भाई केह्ड़ा आदमी कुत्थै फिट होई सकदा, उसी बनान। एह् पार्टी दा ड्यूटी ऐ। लेकिन हल्ली जेह्ड़ी स्थिति ऐ, हल्ली पार्टी दे अपने आप गी तां सुधार ऐ, पैह्लें यूटी आह्ली स्यापा मुक्कै। अस ते स्टेट मंगा ने आं ना यूटी गी, जम्मू कश्मीर गी, पैह्लें स्टेट ते लेई लैन देओ असेंगी। युगल जी, अस दिक्खा करने आं कि जम्मू, खास करियै जम्मू खित्ते च, की के इत्थै जनाधार बी हा कांग्रेस दा, एह्दे च कोई दो राय निं ऐ। पर बल्लें-बल्लें जेह्ड़े तुं'दे दिग्गज नेता हे, बापस आवा दी, ओह् तसीलदार, जेह्ड़ा तसीलदार आखा दे, ओह् तसीलदार जागतै बब्ब तसीलदार, ओह् चेंज होआ दा लोकें च, हून चिंता निं करो, आवा दे। दिक्खने आं, समें आवा करदा ऐ। अस दिक्खा करने आं कि कांग्रेस बल्लें-बल्लें बड़ी मती कमजोर होई गेई ऐ इत्थै, की के जिन्ने बी दिग्गज नेता हे, अगर में नांऽ गिनियै दस्सां ते बड़े लम्मे होई जंदे न, ओह् पार्टी छोड़ियै टुरी गे न। और अज्ज जेह्ड़ा लोकें च जेह्ड़ी गल्लबात होआ दी ऐ, जेह्ड़ी ओह् आपूं बिच्चें इक दूए कन्नै बुहासरदे न कि विपक्ष दी भूमिका जम्मू च बी नैशनल कांफ्रेंस नभाऽ करदी ऐ। कांग्रेस डामाडोल बैठी दी ऐ। कांग्रेस च इ'यां लग्गा दा कि ओह् जेह्ड़ी परानी गुटबंदी ही, ओह् हाल्ली बी जारी ऐ, जिस दा खामियाजा बेचारे कार्यकर्ताएं गी बी भुगतना पवा करदा ते लीडरें गी बी। तो क्या समझदे ओ तुस भविक्ख अपना जम्मू च? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि बड़े बारी ऐसी पार्टियें दी स्थितियां होंदियां, पार्टियां टुटदियां बी, बनदियां बी ते मजबूत बी होंदियां। में जि'यां तुसें शायद सुनेआ, तुसें समझेआ निं होग, इंदिरा जी जिस बेल्लै कांग्रेस आई बनाई ही, उस बेल्लै कांग्रेस बिखरी दी ही। ओह् लोक हे जेह्ड़े कांग्रेस दे, इंदिरा दी गौरमैंट दे बिच मिनिस्टर होंदे हे, ओह् इत्थै सिटी चौक दे बिच, में नांऽ निं लैगा, आखदे होंदे हे, "इंदिरा जेह्ड़ी ऐ, ओह्दा चंडिका दा रूप ऐ।" और इक वक्त आया जिस बेल्लै जिसलै बापस आई और ओह् चंडिका दा रूप ऐ, जिसलै सरकार चा गेई उठी, जिसलै एमरजेंसी च, ते उ'नें लोकें उं'दी मुखालफत करियै दूई पार्टी कांग्रेस, अरसोर कांग्रेस जू बनाई ओड़ी, अपने अलग बड़ी चीजां जेह्ड़ियां थुआढ़े इतिहास ऐ। फिर लोकें जिसलै वक्त दे मताबक कांग्रेस फिर मजबूत होई, अज्ज जेह्ड़ी कांग्रेस आई, जेह्ड़ी इसलै मजबूत दे बिच ऐ। इ'यां गै जेह्ड़ा टफ टाइम, जिस बेल्लै तुसें आखेआ कि भाई कड़माई जिसलै करने गी गे, जिसलै ते जागतै दा बब्ब तसीलदार ऐ, एह् दौर हा, इक दौर चली गेआ। अज्ज लोक हून बापस मुड़ना शुरू होई गे, जेह्ड़े गेदे बी हैन ना, थोह्ड़े चिर ठैहरियै बी केईं बापस परतोने, तुस चिंता निं करो ऐ। क्या तुस निं समझदे कि जेह्ड़ा सोशल मीडिया दा दौर चला करदा ऐ, पैह्लें ते एह् हा भई अखबारां होंदियां हियां, ग्राएं पिंडें च पुजदियां हियां, नेईं पुजदियां। अजकल जेह्ड़ा वोटर ऐ, बड़ा स्याना ऐ, और वोटर दी मती तदाद जेह्ड़ी ऐ, ओह् युवा वर्ग दी ऐ। तो क्या अगर पार्टी अंदर गै बड़ी रौह्ग, बड़ी बड्डी पार्टी ऐ, की के अगर हिंदुस्तान च अगर कुसै इक कोने च बी कोई कारकुन ऐ ते ओह् कांग्रेस दा ऐ। पर कांग्रेस दी जेह्ड़ी जम्मू च अस डामाडोल स्थिति दिक्खा करने आं, एह् कोई अच्छा सिग्नल निं ऐ। नेईं, ऐसा नेईं ऐ। कांग्रेस जम्मू च मजबूत ऐ। हून जि'यां राहुल जी आए ते तुस चर्चा बनी कि महाराज लोक बाह्र निकली आए न। ओह् लोक हैन, ठीक ऐ, कुछ चीजां जेह्ड़ियां होंदियां न, दुरुस्त करने दी जरूरत होंदी ऐ। पार्टी दिक्खा दी ऐ, लीडरशिप दिक्खा दी ऐ, उसी करग दुरुस्त। तुस किसी काले पौधे होई जाना सब किश ठीक। की के कांग्रेस च में जि'यां तुसेंगी आखेआ, जेह्ड़े गेदे बी हैन लोक, उ'नें बी परतोना। तो वक्त आई जंदा, एह् पार्टी दे बिच चलदा ऐ, ऐसा कोई निं ऐ, कोई उतार चढ़ाव, अप डाउन चला दा होंदा, कोई ऐसी एह् बी चर्चा अक्सर औंदी ऐ शर्मा जी कि कांग्रेस गी एह् कारकुन करदे न कि कांग्रेस गी कारकुन निं रांह्दे, कांग्रेस गी कांग्रेसी रांह्दे आपूं लीडर। अगर जुगल होर खड़ोते न ते लत्तां खिच्चने आह्ले दो होर होई जाने। और कांग्रेस, ओह् आखदे कि कांग्रेस असें इक ऐसी अपनी पार्टी दिक्खी ऐ, एह् सामनै सामनै आखदी भाई इसी वोट निं देने ते दूए गी देने। तो क्या कांग्रेसी जेह्ड़े नेता न, ओह् आपूं बिच्चें गै इ'यां करदे रौह्ङन जां जित्तने आह्ली बक्खी? अगर तुस इतिहास पढ़ो, सृष्टि दे बिच जिन्ने बी युग होए ना, युग, उं'दे तुस इतिहास पढ़गे ना युगें दा, उत्थै कोई ना कोई जिस कोल पावर जंदी, दूआ खिच्चा दा होंदा। जेह्ड़ा ताकतवर होंदा, ताकतवर आपूं थोह्ड़ा ढोंदा, ओह् दूआ गै ढाऽ दा होंदा। एह्दे बिच कांग्रेस बिच हाली ते किश निं ऐ, जेह्ड़ी बाकी पार्टियें दे बिच जाइयै दिक्खो ना तुस, बाकी पार्टियें दे बिच जिसलै तुस बीजेपी पिछले दिनें सरकार च रेही ऐ, उं'दी तुस हून पिछले दिनें सुनेआ निं, रविंदर, ओह् जेह्ड़ा केह्ड़ा रंधावा केह् बोला दा हा सैंटर दे मिनिस्टरें लेई, ओह् केह् चीज ऐ? ओह् बी ते इ'यै चीजां ना। एह् बेसिकली जेह्ड़ी पॉलिटिक्स, सियासत दे बिच कुछ खिच्चोतानी चलदी ऐ, लेकिन जिसलै वक्त अच्छा आई जा ते सारियां खिच्चोतानी मुक्की जंदियां। हून चिंता निं करो, वक्त आवा दा, हून कड़माइयां टुट्टा दियां न। वक्त बड़ा बलवान ऐ, वक्त बड़ा पहलवान ऐ। वक्त विपक्ष दी कुर्सियें उप्पर बी ब्हाली ओड़दा ऐ ते वक्त जेह्ड़ा ऐ, ओह् सत्ता दी कुर्सी दा आनंद बी देई ओड़दा ऐ। शर्मा जी, तुसें सिद्धी लकीर च साढ़े कन्नै गल्लबात कीती। मिगी बड़ा मजा आया। मता मता मिगी सुरिंदर जी, शुक्रिया। बड़ा मजा आया। पैह्ले बारी में डोगरी दा इंटरव्यू दित्ता स्हेई तरीके कन्नै, बड़ी देर बाद। पैह्ले जिसलै मिनिस्टर हा ते में केईं बारी डोगरी च दिंदा होंदा हा। केईं बारी में डोगरी दी गल्ल करनी, में केईं बारी अपने बच्चें जां गुआंढियें गी आखना होन्ना कि असें इक बारी मेला कीता, तुसें चेता होग, मुबारख मंडी हे, में अपने बच्चें गी लेई गेआ। उत्थै बने दे हे राजमा चौल। में बच्चें गी आखेआ, "मोठी भत्त खाना?" बच्चे आखन, "ओह् खाद्धे दा?" में खाद्धे दा कदें? नेईं खाद्धे दा। ते ओह् मोठी भत्त जिसलै, में, "एह् राजमा चौल, एह् ते हम रोज खाते हैं।" हून इस आस्तै साढ़ी जेह्ड़ी, में तुसेंगी फिर आखगा सुरिंदर जी, कि बड़ा अच्छा लग्गेआ, और एह् तुसें डोगरी गी थोह्ड़ा बढ़ावा देना चाहिदा। अज्ज दी स्थिति ऐसी ऐ कि इस यूटी बनने करी भलेआं गै खत्म होई गे अस। यूटी बनने करी डोगरा ते रेहा निं, अज्ज लेह आह्लें अपनी आइडेंटिटी दस्सी ओड़ी। कश्मीर आह्ले अपनी आइडेंटिटी दस्सा दे, अस लोक अपनी आइडेंटिटी बी निं दस्सी सकदे। ओह्दे बिच जिसलै कोई गल्ल मेरी बी सुना दा होग ते उसने आखना, "इं'दा बी कसूर ऐ।" भाई, सारें दा कसूर ऐ, कट्ठे ते कोई इक प्लेटफार्म पर होचै कि जिस कन्नै अस डोगरी दी पंछान रखचै। लेकिन ओह्दे च तुसें बड़ियां बड़ियां मुबारखां, जेह्ड़ी तुसें सिद्धी लकीर दा इक प्रोग्राम रक्खे दा, इसी तुस ग्राएं पिंडें च जंदे बी ओ, इसी थोह्ड़ा होर अग्गें लेई जाओ ते बिच बिच कुतै असें बी सद्दी लै करो डोगरी बोलने आस्तै। बिल्कुल जी, बिल्कुल जी। सज्जनो, अज्ज दे अंक च इन्ना गै। अगले अंक च कुसै होर शख्सियत कन्नै तुं'दी मलाटी करागे। मिगी देओ इजाजत। नमस्कार।